रोवे नाई हारा वाके लोग ये सखिया विधवा करवला पियावा बदई और आप लोग सम्मान भी देवल जाला, लेकिन हम कहत हैं ए मनई के जीवन में बड़ा रिस्क बा। जौन आज बीत जाता उहे हमार हो कहे के बा काम मनई के जिंदगी में रिक्स सारी दुनिया मनई के जिंदगी में रिक्स सारी दुनिया तो रिक्स मनई के जिंदगी में रिक्स सारी दुनिया मनई के जिंदगी में रिक्स सारी दुनिया तो रिक्स उठावल केहू छोड़ देगा वाले आही न भूखा पहिला सारी दुनिया आही न भूखा पहिला मर गइल नारी खत्म भइल जीवनिया मरी गइल हमारा और निगाह है। हाँ